जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीस जी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हव कि बढ़िया होहू, मस्त होहू। अउ छुट्टी के दिन बहुत आलसी लगथे संगवारी हो, तो मोर छुट्टी के दिन में का का काम करहूँ, तो आप मन ला देखे ल मिलही। तो वीडियो में बने रहू संगवारी हो, और वीडियो पसंद आही त लाइक करहू, शेयर करहू, कमेंट करहू, और नया संगवारी मन सब्सक्राइब कर देहू। तो वीडियो में बने रहू संगवारी हो। तो देखो, एदे ममता तैयार हो गई है, है ना? ओहा आज सोसाइटी जही चावल निकाले बा, घर जही संगवारी हो। तो काबर रथे यहाँ, आप मन भी देखत हो, तो कमेंट करहू कोन कोन ला जानना हे त, है ना? कितना टाइम जाबे रे? तो प्रिंस के छुट्टी होही, बेटी स्कूल छोड़ही, ओकर बाद जहूँ कहाथे। तो मैं अभी कुछ कुछ काम करहूँ, कुल्फी लाए हे बेबी पापा ह। तेला कइसे हो गे? तेला भूंजहूँ, साफ करहूँ, भूंजहूँ। एला नहीं, कुल्फी ला भूंजहूँ, दाल करहूँ। अउ झिल्ली कहाँ हे? ये सब मोबाइल। चलो पढ़ाई करो, चलो चलो, टाइम के होत ले। बेबी, चल पढ़ाई कर। मोन्टा चल रे, काली के ले नहीं पढ़े हस यहाँ। सबके पेपर हे संगवारी हो, कोई नहीं पढ़त हे, सब मोबाइल। बताबो नहीं ते का, नहीं पढ़त बताहूँ। काबर बताथस? आज के फैशन देखो संगवारी हो, आजकल के फैशन। क्या गरीबी स्थिति आ गे। आज ये बताओ संगवारी हो, ये है ना, एक ठन नहीं पढ़े रहिस, तहू ला फाड़ दिस। आज वो कापा काटथस रे, से कथों का कथे? आजकल के फैशन ही कथे। बाकी आजकल के मन पहिरथे असने ही। अच्छा लगथे ना मोन्टू असने तो पहनना। आय? गुस्सा हो गया उसका? आय? सही में गुस्सा हो गया उसका? नहीं, नहीं, मोला अच्छा नहीं लगे संगवारी हो, गुस्सा होथे त मैं है ना आगे बोले में त गुस्सा हो गए, का नहीं होस ना जी? बोल ना, बोलो दे। नहीं हो, नहीं हो। हाँ। तो संगवारी हो, एदे मैं भूंजत हूँ अभी कुल्फी ला कढ़ाई से, ओकर बाद ठंडा होही ना, ओकर बाद मैं हर एला दाल दरहूँ जांता से। यहाँ रथन ओकर यहाँ जांता हवे दाल दरे बर, तो ये मैं दाल दरहूँ। एकदम ज्यादा गर्मी लगत हे, देख सकत हो। तो चलो फिर संगवारी हो, वीडियो में बने रहू, मैं भूंज लेत हूँ, है ना? तो संगवारी हो, यहाँ पे मैं दाल ला दरे बर आ गे हूँ। एदे कुल्फी ला, जो एकर कुल्फी के दाल बहुत ही अच्छा लगथे, बहुत टेस्टी लगथे संगवारी हो बने बाद। तो यहाँ पे मैं दाल ला दरत हूँ जांता से। तो चलो फिर वीडियो में बने रहू, मैं दाल दरत हूँ। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम में मैं छत में आ गे हूँ टहले बर। टहले बर का, वीडियो अपलोड करत हूँ। लेकिन मोर 500-600 MB रहिस, पूरा खतम नहीं होत हे, एकदम ज़्यादा स्लो हे नेट ह, तो पूरा नेट ही खतम हो गए हे अउ कंप्लीट नहीं हे। 200 MB मतलब ये 20 कंप्लीट अपलोड हो हे। तो कैसे करूँ, यहाँ एकदम नेट के प्रॉब्लम संगवारी हो, कैसे करूँ। अउ मोर 830 MB के वीडियो ह हावे, अउ अपलोड तो 200 MB हो हे, अउ पूरा डाटा ही खतम हो गए हे, कैसे करूँ, समझ नहीं आत। अरे लइका मन ह पूरा डांग खेलत हे। अभी नवरात्रि में सब देखे हैं ना देवता नवरात्रि में झूपत, तो सब वही चलत हे। दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा से। ये सब खेलत हे, ये संगवारी हो, देखो ये दे लइका मन ह पूरा डांग बाजा बजात हे। संगवारी हो, अभी तक 6:30 हो गए हे और अभी तक मैं छत में ही हूँ। लगभग मोला 2 घंटा हो गए संगवारी हो, वीडियो अपलोडेच नहीं होत हे। ये दे टावर हावे, फिर भी नेट नहीं चले। ज़्यादा दूर नहीं, यहाँ एक ही ठन हे जियो टावर, तो एकदम ही ज़्यादा स्लो हे संगवारी हो। यहाँ बिल्कुल भी नेट नहीं चले। कैसे टाइप में अपलोड करत हूँ नहीं जान। 2 घंटा से छत में हूँ। बेबी बाबू देखत हे पढ़ाए बर करके। का कर सकथों, ऑफिस में रहथों त फट से वाईफाई से अपलोड हो जाथे, और घर में रबे ना, वो दिन बहुत ज़्यादा दिक्कत होथे, लगभग शाम हो गई। तो अब नीचे जाहूँ, नीचे में बिल्कुल भी नेट नहीं चले। मोला 7 बजे तइसे लगत हे, 7, 30% बचे हे अभी तो। ले देखे, ले देखो, जब तक मोर डाटा ही खतम हो गए हे और 1 GB खतम हो गए, लगभग 1.5 GB खतम हो गए हे मोर। पता नहीं अपलोड कंप्लीट होही कि नहीं होही, ये प्रॉब्लम। और ना आज एकदम ज़्यादा खराश लगत हे मोला दोपहर से, काबर कि कल नहीं, आज घला सुबह और कल मैं ना फ्रिज के पानी पी दे हूँ। और कल बाजार से आए कि बस बेबी नॉर्मल पानी मांगे, फ्रिज के दे दीस, तो मोला एकदम गला खराश। और अंगूर ल भी फ्रिज में रख दे रहिस हे, तो ओला भी खा ले हूँ, तो एकदम ज़्यादा खराश लगत हे, एकदम बुखार बुखार लगत हे मोला। पता नहीं बुखार हे कैसे, मोला बहुत दिन हो गए, मोला बुखार उखार नहीं आए, ऐसे कुछ थोड़ा बहुत, थोड़ा सा ऐसी तबीयत सही नहीं रहा है, लेकिन बुखार बहुत दिन हो गए नहीं आए है। मत भी एकदम सर में दर्द होत हे और गला में ना एकदम खराश लगत हे, तो ठीक नहीं लगत हे। तो चलो फिर संगवारी हो, करथों वीडियो ला अपलोड के इंतजार, फिर जहूँ मैं नीचे, है ना। ना मस्त लगत हे शाम के टाइम। ये दे, बादल ह बहुत सुंदर लगत हे। पूरा बादल आ हे शाम के। देखो, एदे मैं मुरकू बनात रहेंव त अधूरा हो गे हवे। अब बादल आ गे, कइसे बनाहूँ, नहीं बनाऊँ। अब एकदम धूप निकलही, मौसम ठीक होही त बनाहूँ। अब यहाँ तो रोज एक दिन काल में पानी ही गिरत हवे। परसों भी बहुत गिरिस हे पानी ह, आज भी एकदम हवा चलत रहिस हे दोपहर में। कल भी शाम के बहुत आंधी तूफान आइस हे, लेकिन पानी नहीं गिरिस हे। तो रोज शाम के ऐसे मौसम ह बनाथे पानी गिरे बर, तो आज भी बने हे। ये 3-4 बजे एकदम हवा चलत रहिस हे, अभी हवा तो नहीं चलत हे, लेकिन पूरा बदल हे। पानी गिरही, का करही ते, मोर वीडियो ल अपलोड होन देतिस, ओकर बाद गिरतिस, नहीं तो बड़ा गड़बड़ होतिस, आप मन तक नहीं पहुँच पाही। तो ये नेट के कारण ही घर में अभी रथों ना, मतलब अभी तो परसों छुट्टी ले रहे हँव, मामा गाँव गे हों त, और कल गुड फ्राइडे के छुट्टी रहिस हे, आज सैटरडे के छुट्टी, कल संडे के छुट्टी, तो कंटिन्यू 3-4 दिन हो गए हे, तो वीडियो अपलोड करे बहुत दिक्कत जात हे। एकरे कारण आप मन ला लेट से आप मन तक पहुँचत हे वीडियो ह, जल्दी नहीं पहुँच पात हे अपलोड के चक्कर में। नेट ह बहुत ज़्यादा ही स्लो होए, जब से जिला बने हे ना मोहला ह, तब से बहुत ज़्यादा ही नेट के प्रॉब्लम यहाँ। नहीं तो पहले एकदम मस्त ठीक ठाक चलत रहिस हवे। ऐसे लगता है अभी जनसंख्या बढ़ गई जी, तो नेट का एकदम स्लो चलथे।